बेबे, के करण लाग रही हो? खड़ी हो। ये क्या हो गया? बर्तन क्यों साफ कर रही हो? फिर क्या हो गया? मैं मांजूं सूं, दो बर्तन सैं। मांज लिए, इन धो लो, मैं धो लूंगी। तू घणा ही काम करे सै, जा बैठ जा, मैं आपे मांज लूंगी। ना, मैं बर्तन कोन धोण दूं कती। फिर क्या हो गया, काम करूं सूं तो? मेरे तै पहले आपने भी घणा ही करया है। फिर क्या हो गया, तू छोटी सै, जा और काम कर ले। अड़े सी बैठ। देख बेबे, तू मेरी बड्डी भाण है, अर मेरी माँ नै इसे संस्कार कोन दिए अक बड्डी भाण तै झूठे बर्तन धुआऊं। ए, के हो गया फिर? मैं बड्डी सूं तो तू भी तो छोटी सै। अर छोटी भाण धोरै मैं ना कराऊं काम इतना, अर तू थक जा सै, कितना काम करे सै तू? थकण की के बात है इसमें? मैं कोई और थी जब के थोड़ी ना काम करती आ रही हूँ, इब्बे काम करण लाग गई हूँ। अर धीरे धीरे करूंगी जब आदत पड़ेगी ढंग तै काम सीखण की। ए, ठीक सै, सीख लिए, घणी दादी ना बणै इब्बे। मैं थारे पे दादी कोन बण रही, मैं तो बस नू कह रही हूँ, इसे काम ना करया करो तम। फिर घर का ए तो काम सै। तो ना करया करो, कह दी, बारी झाड़ी कर लियो, वो ही बहुत है बस। अच्छा, और फिर तू करेगी सारे काम, हैं? फिर के हो गया, तो किमे घिसे थोड़ी ना काम तै। और मैं घिस जाऊंगी। और? तेरे तै तो बाहर आई सूं, मैं ना घिसूं। वो तो मन्ने दिखे ए सै। हाँ, अपना ध्यान रख्या कर खाण पीण का, आई समझ में? खाण पीण का तो राखूं हूँ बेबे, पर बेरा ना खाया पिया लागे कित है। हाँ, लागे कित था। ए, खोपड़ा में तो तेरे चिंता भरी रह सै। टेंशन तो किस चीज की है बेबे, वो पापा की रह जा है। जे इनकी तबीयत ठीक हो जा तो फिर इनकी चिंता तो आपने भी है। ए बेबे, चिंता तो सब नै सै, अर तू नू कर, चिंता ना करे घणी, तू अपना ध्यान रख अर अपने बालक का ध्यान रख। आई समझ में? हाँ, हंसे जाइए, बातां पर गौर ना करिए तू मेरी। बातां पर गौर तो करूँ हूँ। हाँ, कर ली। अर फिर मन्ने उलाहने मिलेंगे अक इसका ध्यान ना रख्या। कोई कोन दे आपने उलाहने, सबने बेरा आपके स्वभाव का, ठीक है? स्वभाव का तो बेरा सै, पर तू तो ध्यान ना रखे, ना खाण का रखे, ना सोण का रखे, ना चालण फिरण का रखे। सारा दिन बस यो भी कर लियो और वो भी कर लियो। मैं रही, मैं कर लूंगी काम। फिर के हो गया, काम तो सही है, चालते हाथ पैर सही है इसे में। ठीक सै, छोटा मोटा काम करया कर, सारा काम ना करया कर तू। ठीक है, मैं बर्तन धो लूं। ना, बर्तन मैं मांजूंगी, कह दी नी तेरे तै। इस बात पर तो लड़ाई हो जाओ चाहे, पर बर्तन मैं धोऊंगी, कह दी आप तै बस। क्यों, तू क्यों धोवेगी? मैं नहीं धो लूंगी? ना। बात बता, के बात सै? उन बर्तनां में इसा के सै अक तू ही धोवेगी? बेबे, मैं कोन धुआ सकती आप तै बर्तन, समझ क्यों ना रहे आप? अच्छा, न्यू बता, कल नै तेरा छोटा बालक हो जाएगा, हैं। और जब तू आराम करेगी, जद वह बर्तन कौन धोगा? पड़ोसी धोंगे के? फिर बालक हो जाएगा तो मेरी बेबे थोड़ी ना काम करेगी, बालक की ताई काम करेगी। हाँ। किम्मे करो चाहे। बालक की ताई तो सारे काम कर लेगी और तेरे काम तो तेरी बेबे ही करेगी। जा इब खड़ी हो ले। ना, आप जाओ खड़े होके, मैं बर्तन धोऊं हूँ। तू थप्पड़ खा के जागी कि न्यू चली जागी? थप्पड़ मार लो, थप्पड़ खा के धो लूंगी बर्तन। रहण दे, इसा जी ना ले रही थप्पड़ खाण का, जा खड़ी हो जा, जा। और मैं मांजूंगी बर्तन, जा तू। बस आपकी ये जिद कोना अच्छी लागती। ठीक सै, ना लागे तो ना सही, कदे कदे सारी चीज अच्छी भी ना लाग्या करे। जा, अपना ध्यान ना रखती, कहना ही ना माने। बाबू। हाँ भाई। कित जा रहे थे आप? कई वार लगा दी आपने। किमे ना, उड़ै बैठक में बैठ गया था। बाबू, रोटियां का टेम हो रहा सै, आप देख्या तो करो, अक के टेम हो रहा सै, कितनी वार लगा दी। भाई, को ध्यान रही ना, माणसां में बैठा था उड़ै। बाबू, ना तो टेम पर रोटी खाओ और ना दवाई पाणी ल्यो, फिर तबीयत क्यूकर ठीक होगी आपकी? बात तो भाई ठीक कहो भाई, के करां, को ध्यान रहा, ल्या दो ले, दवाई ल्या दो मेरी। ठीक सै बाबू, दवाई भी ल्या दूंगी, पर पहले रोटी खा ल्यो। बाबू, ये आपका काम अच्छा कोन लग्या। भाई, थारा उलाहना सिर माथे है, के करूँ, कोनी ध्यान रहा, माणसां में बैठ जाऊँ। बताओ, टाइम पर दवाई नहीं लोगे तो ठीक किस तरह होगे आप? ए, ठीक कह सै तू, ले रोटी ल्या दे बाबू नै, और पाछै गोली ले लेंगे बाबू। ले आओ। एक माचिस भी ले आइए बे। और घणी बीड़ी ना पिया करो बाबू, अच्छी बात कोनी सै इतनी बीड़ी पीणा। ए, सवेरे की दूसरी पीऊँ था। आप इतने बुजुर्ग हो रहे, आपने तो दूसरां तै भी समझाणी चाहिए और आप खुद बालक बन रहे हो। बाबू नै धमका के राखणा पड़ेगा। आ जा। चलो, कोई बात नहीं, ल्या दो दवाई, ल्या दो मेरी। ले भगवान नै मौज सी कर दी। एक नंबर के तो बालक अर एक नंबर की बहू आएगी। आपां नै तो क्यां की टेंशन कोनी। अर एक बात है रोशनी, आज तू भी देख दी ना, तो तेरी भी उम्र बढ़ जाए। मैं न्यू कहूँ, गोली दवाई का सब क्यां का इसा ध्यान राखे हैं, अक मेरे तो याद करण दे ना, अर ये बालक आंदे छो में आ जाए हैं। बल्कि मन्ने तो इसा लागे है अक जणू बहू कोनी, बेटी ले रहा हूँ। भगवान इसी बेटी सबने दे भाई, मौज सी कर दी जमा। बाबू। राकेश, यो के कर राख्या है? अरे यो बाबू, भवानी प्रताप कोनी अपने? हाँ। चेयरमैन बन गया। अच्छा? हाँ। अरे वाह, तो खुशी की बात सै फिर। हाँ, खुशी की, यो तो खुशी वाला गुलाल है यो। अच्छा, खुशी वाला रंग सै यो। और के बेरा किसा किसा गुलाल गेर रहा लोगां ने भाई। देखिए भाई, कोए केमिकल आला ना हो। के बेरा, छुट्या ही कोनी, मन्ने तो छुटा लिया। यो धो ले जाके ना। हाँ, धोऊंगा बाबू ये। हाँ। अच्छा, वो काम धंधा वाली बता। एक बार रोटी खा ले, फिर बतावांगे। ठीक सै, रोटी खा ले। ये छोरा आला भी काम धंधा की लाई जाए तो और मौज सी हो जाए। सुनो सो के, बाबू ने थोड़ा बहुत समझाया भी करो। और दोपहर में घणी वारी आया, रोटियां का भी टेम हो लिया था। बाबू, के सुना? तो छोड़ बेबे, बीड़ी न्यारी पीवे थे रे। ए बाबू। हाँ। फिर दवाई क्यों ले तू, बीड़ी पीवे तो? अरे दवाई कोनी, मैं यार एक आधी मन कर जा है। मन कर जा, बताइए कोई बात हुई? सांस का मरीज पहले है। तो भी देवरा, मैं तो समझा समझा छिक ली बाबू ने, इब थम दोनों भाई समझाओ तेरा बाबू ने। टेम पर आ जाया कर, टेम पर रोटी खा के दवाई ले लिया कर। रावड़ा बैठक में बैठ जा, तेरा असर तो रहा। कोनी टाइम का ध्यान। चाचा जबरदस्ती पियाऊं थाने बीड़ी। बीड़ी तो भाई राकेश, कै साल होए पींदा ना, मन्ने एकदम के छूटा है। कोई सी चीज है ना छूटा है। ओ, राम राम बुआ। बोलो, राम राम बुआ। राम राम। बुआ राम राम। और ठीक सै? हाँ, राम राम। बुआ केड़े बोले ही? मैं तो जमा ठीक सूं। और कलाकंद ले आऊंगी, सारा सामान जा लिया, बाट देख के आई सूं, चार पतासे देण जोगा कोनी होया। जिस दिन तो मेरी भाभी गई सै ना, उस दिन तक कोई त्योहार नहीं मेरा मनाया तुमने। मेरी भाभी है ठीक थी, बार त्योहार टेम काढ के मेरे देख के आया करदी। तू तो लीपण का ना कोई पोतण का, किसे कर्म का कोनी। मन्ने बेरा है बे, तू छो माह बिना रह कोनी, मैंने बालकां दी कही थी, पूछा दियो रे। ए बुआ, बुआ, सारा सामान तैयार सै, और हम तो एक आध दिन में तेरी भेजने आले थे। उसमें मकोड़े चाल जां, जिब दे आइयो। बुआ, कोई बात ना, फिर थाम आगे तो 5-7 दिन रुक के चले जाओगे, बढ़िया ही है म्हारे तो। आए हुए ना तुमने बड़े वो भावस हैं, आए हुए हम डट जा, हम फजूले लागां तुमने। क्यों बुआ, इतना ही तो आप न्यू कहो थे, अक मेरा घर सै, मेरा घर सै, फिर इब डटण पर रोला क्यों मचा राख्या है? बुआ, बाणा का लेणे देणे तो टोटा कोनी आवे, घणी कूंजड़ी आ रही हो तुम दोनों, तुमने कोई चिंता है कोनी। ए बाला, बालक सारे बढ़िया है, दोनों बहू बढ़िया है, इसी बात ना करे तू। अर तेरी कोथळी है ना, तैयार धरी पाओगी कोथळी तो, इनने टाइम कोन लाग्या कौन से ना। नहीं ना, कोन टेम भाई, अर मैं तो आएगी। बस भी अरे कोथळी ये देख, मन्ने भड़ोला ये वो ठंडी हो जा ना, समझ। तेरे तो डर रहे हैं बालक है। देवर, तू बता, ठीक सै के? मैं तो ठीक सूं भाभी। अर तू तो राम राम भी ना करता। मेरी माँ बोल रही थी ना, मुझे हम कर लो राम राम है। हम तो कर लेंगे। देवर राम राम। राम राम। राम राम देवर। तेरी दो भाभी। क्यों देवर? छोटनी की दो बे क्यों? उसकी आवाज में मिठास है। तन्ने तो मैं भूल गया था मामा। राम राम। एक आधे फूफा भी कह दिया कि मेरा जी लग रहा है। वाह, एक तो गंगा जी पुता जी रोशनी तो, ये मेरी ननद की बारी सै के? फिर के आंट लगे है? म्हारे के गोद में रला है वा। सुन मामा, फूफा कंदी तो शर्म आवे, और मामा कंदी पेटा सा भरे है। अरे बावळा, शर्म कोनी आ करे, तेरी बुआ का भी जी हाँ लाग्या रहेगा, भेज दे उरे। अरे इन बातां ने गोल मोल ना घुमावे, मेरी बात सुन ले। हाँ, सुना। मैं आई सूं आड़े डटण ने। डट फिर, घर तेरा है। हाँ, मैं कोई दिन आड़े डटूंगी भाई। दोनों जने डटांगे। और तुम खड़े क्यों होए बे? चाय पानी बना लो बुआ खातर। ठीक। हाँ, बनाओ भाई। और के? हाँ। हमारी बुआ आई है। खाण का भी ले आइयो। हाँ, देवर ले आओ। वो गरम ना रहा करे। नहीं अभी। भाई, सौ सात सौ उठे सै। और भाई भाइयां का ऊपर, भतीजा के ऊपर मरोड़ होया करे बुआ की। ये इनकी गलती है, बाबू की, इसकी। हाँ, इसकी कोनी, इसकी कोनी गलती। देख ले बुआ। देख ले। मैं तो ठीक जम रखे है। देख ले बुआ, यो जम रखे हमारी माँ ने सही। अरे तुम सारे सही सो और घणे प्यारे लागो सो। फिर भाई मेरे तो त्योहार पसंद है। सारी लुगाइयां की माँ खागी कोथळी, पतासे, किसे के घेवर, मैं भी किसे को बांटूं जी भाई सूं। ये भी ला जाएंगे घणे सारे। अरे रखे थे। बांट दी सारे गाम में। सुना, ये भाभी ने बेलन मराया शर्मा। अरे ना यार, ये तो लंबी कहानी, फिर कोई बताऊंगा तन्ने। गड़बड़ पाओगे। बात सुनो भाई, तेरी बुआ को थोड़ी ना उकण दिया करो, पहुंचा दिया करो। ठीक है, कोई बात कोनी, गलती हो गई। ये बाबू मार तक है। आगे तो ध्यान रख लियो। मन्ने ध्यान सै। हाँ, तो दिया था भाज की दोबारा आई लेने। अरे बाबा, ध्यान दो, भाभी कसम दी सै। चल रे, चल, आजा। आजा। आजा, और मैं पाऊंगा। और भाई, तो दवाई पानी की ले ले सके टाइम पे। तो दे सेवा पाणी बढ़िया है, दवाई पाणी भी बालक टाइम पर दे दे हैं। अच्छा। हाँ, जम्मा मौज हो रही है, बालक सड़िया बालक तो जम्मा। तो भी तो का। हाँ, तेरी सुणा, तू ठीक सै ना? हाँ, मैं तो जम्मा ठीक सूं। भला ले ले। ले बुआ। ना भाई, कोनी खाए जा, मन्नै तो दांत पड़वा राखे सैं। बुआ, उस दिन तो चढ़वाए थे नए दांत। बेबे, बस सेट कोनी होए। अच्छा। दोबारा चढ़वाऊंगी फिर। कोनी हो भाई, कई बस। बालकां खाण की चीज नहीं है, तम खा लियो। और भाई, घर बीर की सुणा दे किमे। घर बीर की तो भला के बूझेगी, जम्मा मौज कर राखी। मैं तो न्यू कहूँ, अक तेरी भाभी मर गई थी ना, जिद न्यू समझ ले, अक जम्मा न्यू हो गया था, अक मखा भाई घर का दड़ा ए हो गया। क्यों कोई संभालने नहीं था। हाँ, डगमगा तो गया है। डगमगा तो गए। और सही पूछो तो जम्मा बेमड़ सा गया था मैं तो। फिर दोनों ये बालक आए, दोनों बहू, इन आके घर इसा संभाल लिया, अक बेबे जम्मा स्वर्ग में झोट्या। धन्य है इनके माँ बाप बेबे, जिनने इनकी जन्म दिया। मेरे तो कर राखी मौज। बहुत अच्छी बात है भाई। हाँ। चलो ठीक सै, मन्नै भी नू लागा था, तेरी भाभी रोशनी मरया पाछै हो गया सारा इखर बिखर सौदा, देखी जाएगी। भाई घर की ढाह पड़या पाछै मुश्किल हो जाया करै सै। खाली तला दाबण जोगे बालक थे। चलो सुथरा काम हो गया। ना बेबे, जम्मा मौज होगी, जम्मा सुथरा काम सै। देखूं बहुआं नै के करण लाग रही हैं। हाँ, तू तो जा सकै बेबे, जा संभाल। हाँ, मैं संभालूं। तू है बड़ी स्याणी। मैं ये सारा संभाल लूंगी, तू चिंता ही ना करिए। हाँ, ठीक सै। बहुआं नै भी संभाल लूंगी, घर नै भी। ले, बैठ जा। आए जीजी, यो काम तो ठीक हो गया ना, बुआ आगी। और के बेबे, अपणा भी मन लाग्या रहेगा। माँ के जाए पीछे नू सूना सूना सा घर रह जाए। या बात तो ठीक है तू। आए, थारे छोटे बड़े का कोई कान काजा कोनी के, तुम गद्दी बनी बैठी। ए बुआ, आ जा, ले बैठ जा, तू बैठ जा, आ जा। वो गाभे तार जा, ऊपर तो मौसम खराब हो रहा है। बैठ जा बुआ। ठीक सै बुआ, मैं थारे के लिए तो वा नहीं हो रही सै, सुसरा तो ना है वर्गा सै, सासू नै सुसरा घर लागे सुथरा, मौज सी हो रही दोनों की है। ठीक सै बेबे, थम बैठो, मैं कपड़े तार ल्याऊं। ना जीजी, तू ना जावे, मैं तार ल्याऊंगी। ऊपर ना जाणा था छात पर, इतनी सी कीचड़ हैगी और बारिश का मौसम है। तू ना जा, मैं जाऊँ सूं, मैं तार के ल्याऊँ। बुआ, मैं तार के ल्याऊँ लत्ते। ठीक सै, आराम तै जियो और काम कर लो। तू आड़ै ना जा, मेरे धोरै बैठ जा थोड़ी बार, मैं थारी ए मारी तो आई सूं, बतलावांगे। ए बुआ। मखा बालक बहू सै, के बेरा कुकर संभाल राख्या सै, ना घर कुकर के रह सै। ना बुआ, सही है, आते रहा करो संभालण नै। और जिब्बे तो आई मैं, उड़ै बैठी बैठी नू सोची जा सूं, बालक बहू सै, कोई बड्डा छोटा समझाणिया हो, मेरी भाभी हो और नै, तो मन्नै चिंता कोनी रह थारी। उड़ै बैठी नै भी रही जा सै, किस तरह रहंदी होंगी वह। या तो सही बुआ। हाँ, पर और? इसी बात कोन्या बुआ, बेबे मेरा खूब ध्यान राखे सै। या तेरी बेबे ध्यान राखे सै के तेरा? बहुत घणा ध्यान राखे सै बुआ। इतनी भी ना बड़ा मैं, आगी समझ में, इतनी भली ना सै या। ना बुआ, इसी बात क्यों करो? हाँ, या ऊपर तो तन्नै मीठी बोली जागी, अर तलै तलै तेरी धड़ काटी जागी। ना बुआ, मन्नै किसे काम का हाथ कोनी लगाण देती। तो मैं जबरदस्ती सूं सौगन देके किमे काम कर ल्यो, ना तो किमे नहीं करण देती पूरे दिन। बावली सै, वा तो ना भड़ूआं के चक्कर में रह सै नुए। अक फेर भाज भाज के आधा काम आप कर लेगी, अर काम का हाथ भी ना लगाया करे। आगी समझ में? या तो कदे की ये काम की मट्ठी सै डिम्पल तो। मन्नै बेरा सै ना, तू तो काल आई सै, तन्नै सारा ना बेरा सै। बुआ, सारा काम तो करे हैं आप, इसी बात कोनी उसकै। मैं बावली बूझ सूं के, तन्नै समझाऊं सूं, तू मेरे आली बातां पर ध्यान दे। एक तो वा मरी थी ना मेरी भाभी, जिस पाछै इतनी टूम छोड़ के गई थी, तेरे ती ना ती बताई सै, अक कितनी टूम सै सासू की। टूम? हाँ, कोनी बताई ना? टूम तो किसी भी कोनी बताई। कोनी बताई ना, सारी आपके घरां धर आई जागी, और उसके पाछै काम आ जाएंगी, और तेरे गेली मीठी बनी रहेगी। फिर टूमां की तो मन्नै थारे बेटे नै भी किमे कोनी बताई। बेटा नै तो बेरा ए कोनी, मर्दी काबू कर गई थी या, बेटा टूम टोह्या करे। नहीं बुआ, के माँ की टूमां का बेटा नै बेरा कोनी रहे? वा भूखे नांगे घर की ना थी रोशनी, निरा न्यारी थी, क्यां का भी भेद कोनी दी तन्नै, या तेरे गेली मीठी बनी रहेगी, सारा सामान नै सब पीसा धेली नै सब क्यां नै काबू कर जाएगी। तू इतनी भोली ना बने, इस पर ध्यान रख। ए बुआ, बुआ, थारी सूं, मन्नै तो कोनी बेरा था इन बातां का, नू नू ये टूमां के साथ। बहुत घणा सामान था उसका, इतनी चीज थी, सारी काबू कर ली है। हाय बुआ, फिर इब के करूं मैं? उसने तो आड़े घर में भी कोनी धरी, कदे कुआ में का तू देख ले, आपके पीहर धर आई ठा की। हाय बुआ, तन्ने इतनी बड़ी बात अर बताई क्यों नहीं मेरे तै? मन्ने इब बता दी, मन्ने नू बेरा था, या छोटड़ी सी बावली सै ना, दे मारेगी या। आगी समझ में? इब अपना ध्यान रखिए। ये बुआ आ रही है ऊपर तै, ठीक सै, मैं काम कर लूँ। हाँ, जा कर दे। इनके प्यार में मेरे के आया, बाजण दे बूट छाड़ा कर। मन्ने तो किमे देणा दे कोनी, फिर ये भी के प्यार तै रह लेंगी। इनका अच्छा टोट बाजेगा जिब्बे बढ़िया रहेगा, प्यार में के आवै सै। माँ। हाँ बेटा। होगी गृह शुरू है? और होगी माँ तो शुरू, के मैं गलत कहूँ सूं, ठीक कहूँ सूं। तू तो मौका चुकणे नहीं देंदी, द्रोणाचार्य वाला काम करी है। बावला हो रहा सै, आदत तै मजबूर सूं, करणा पड़ा मन्ने तो यो काम। अरे माँ, तू एक बात बता। हाँ। कोई रिश्तेदारियां में तो टाला कर दिया कर, अटपट लगाने की। बावला हो रहा सै, आदत छूटै सै मेरी इब। अरे तू नू बता, वो टूमटा माला के जिकरा करी थी वा मेरी बड़ी भाभी का? ये कोनी इनका है, मन्ने तो इनके घेसले बजवाणा तै मतलब सै। मन्ने तो सुनी थी, तू नू कह थी ना, 5 किलो नू मोह बेगन हाथ ला रहे हैं इनका तो माला मार। इनका जमीन तो जरूर सै। अच्छा। और उसमें भी मेरा हिस्सा सै। तुड़वा ना लिए। बावला सै, तन्ने गेंडी लुई ले यहाँ दूसरी। अरे चालां ना अपणे घर नै। नई पैंट बुशर्ट ले लिए, देखा गोड्डा बहुत बैठ रही है। इब तो आपां सारी चीज लेके चलांगे। हाँ। हाँ, चाला बिना का ओड़ गट्ठर बंधवा दूंगा मैं। ठीक सै। इन्हां नू एक खींच के दूँ। चढ़ा दे मरोड़ी। हाँ, चल, देखांगे खान पीन का जुगाड़। डिम्पल। हाँ बुआ। के करण लागी सै? ए बुआ, बर्तन धोए थे, ये जचाऊं थी। अच्छा, तू एकली काम लागी रह सै, मैं तो आई सूं उस दिन की तन्ने नू देखूं, तू एकली धंधा करी जा सै। ये क्या है, को हाथ लगान दिन में देखण लाग रही सूं, बणी ठणी हांडै सै ठाठ तै। ना बुआ, काम तो छोटनी भी करे सै अर गैल लाग के करे सै। के मना कर दिया, मैं सारी देखूं सूं, क्यों घणी चापलूसी तारै सै, अर गेली लिया कर खींच के ना, इन्हें बाण पड़े काम की। ए बुआ, एक तो वा बाळक सै, अर ऊपर तै उसका पेट में बाळक सै, वा काम करेगी? पेट में बाळक हो जिब तो घणा और काम करवाया करै सै, बाळक दाम तावळा होगा। अच्छा, ये बेड रेस्ट उन्हें ना बताऊं, तो घर के काम धंधे में का हाथ कोन लगाऊं सै। ए बुआ, इतना तो काम कोनी म्हारे घर में है, अक मैं उसने भी गैल लगाऊं। अर जितना उसके बस की सै ना, उतना मैं कह के करवा लूं उसतो। उसने माँ बना के सिर पर बिठा ले, पाछे वा तेरे टंडी भी कोनी मार्या करेगी, तेरा अच्छा खून पीण लग जाएगी, इनकी भी याद आओगी अक हाँ बुआ ठीक कह थी। ए बुआ, वा इसी कोनी, अर मेरे गेल इसा तो वा करे ना सके। अच्छा, करेगी जब तू रोवेगी, अक बुआ ने बताई तो थी, मन्ने समझ में ना आई। बुआ, समझ में तेरे ना आ रही, कोई दिन रुकेगी ना, जब तेरे समझ में आवेगी अक म्हारा प्यार किसा सै, इब तन्ने बेरा कोनी। देखी सै मन्ने इसी इसी कड़ी खेलदी गलियां में। ए बुआ, थारे गाम में होते होंगे इसे काम, उरे ना हो बुआ, मैं कहण तो लाग रही तन्ने। देखी कोनी इसी प्रेमण, मैं समझाऊं सौ बातें, पल्ला कोनी पड़दी, एक दिन पछताओगी, देख लूंगी। बुआ भी बेरा ना के के सोचती है। हाय, सोगी प्रिया? ए, लेटी रह, लेटी रह बेबी, लेटी रह बेटा। ना बुआ, ले बैठ। ए, मैं तो नुए बैठ जाऊंगी, कर दे तू, तन्ने आराम की जरूरत है। वो बरड़ाण लाग रही थी, तेरी जिठानी, उसका तो बाळक सै कोनी, उसने के बेरा, बाळक के होया करें, किमे बोझ भार ना ठाइए और फुल रेस्ट कर, क्यां का हाथ ना लगाइए काम के, बरड़ाण लाग रही थी। बड़ी दुनिया जामै सै बाळक, अर इसने तो जम्मा हद कर दी, क्यां का हाथ कोनी लगांदी। बेबे बरड़ाण लाग रही थी? हाँ, घणी ए समझाई थी, मैं कहा, "बेबे, उस पर काम ना करवाया कर, वो ऐसे ही ढंग सै, आजकल लाड़ियां में खान पान का हिसाब से ज्ञान कोनी।" ना बुआ, बेबे तो मन्ने नुए काम कोन करण दे आपे। बुआ, मन्ने ही मेरे आगे बरड़ाई सै घणी ए, फिर मैं ही समझा के आई उसने, कोई बात ना, छोटी सै। अच्छा। हाँ। मुंह में राम बगल में छुरी, वा इसी सै। तू चिंता ना करे, वा तेरी देखभाल करो और चाहे ना करो, मैं सूं, तेरा चाहे जापा कढवा के जाणा पड़े मन्ने। ठीक सै बुआ। हाँ, तू क्यां की भी नू ना सोचे अक मेरा यो काम ना होगा, मैं आप कर लूंगी। बैठा तो बाजू बाड़। टेम लग गया। के कहा बुआ? मैं नू कहूँ सूं, आराम कर ले, तू सो जा। बेबे के भीतर नै इतना खारा भरया है। मैं नू सोचा करती, मखा मेरे तै तो सच में इतना प्यार करे है, पर मन्ने नहीं बेरा था उसकी सोच इसी है। इनते तो बतानी चाहिए मन्ने इसी बात, घर में इतनी बड़ी बात हो रही है अर इननै भी नी बेरा उस बात का। ठीक। ले भाई, मजा आया। एक नंबर का बना रखा था भाभी ने। तेरे के हो गया? अरे, कड़ै जा रही थी? ना, किते ना। राणा, आप नू बताओ, अपनी माँ के धोरे कितना गहना था? मन्नै तो कोनी बेरा। मन्नै बेरा है इन बातां का। अपनी माँ के कने 20 तोला सोना था। 20 तोले सोना? 20 तोला सोना। यार, हमनै आज दी कोनी बेरा, तन्नै किस तरह बेरा पाट्या भाई? इस बात पे ध्यान ना दो कि मन्नै किस तरह बेरा पाट्या, बात पे इस पे ध्यान दो, वो 20 तोला सोना गया कड़े? 20 तोले सोना। इस बात का के तो बाबू ने बेरा पावैगा, के भाई ने बेरा पावैगा। अर के मन्नै बेरा पावैगा। तो एक काम कर। सारा सोना बेबे अपने पीहर धर के आ रही है। भाभी? भाभी। 20 तोले सोना? हाँ। मन्नै तो गिणती भी कोनी आंदी यार, 20 तोले के कितने हो जाएंगे रुपये? उसने बेचना थोड़ी है, जो आप गिणती करण लाग रहे हो कितने रुपया का है। मजाक में बात ले रहे हो। मैं मजाक में कोनी ले रहा, मैं सोना का भाव देखूं हूँ, भाव के हिसाब से रुपये गिणाऊं हूँ, कितने के हो गए। बेटा संदीप। हाँ माँ। इब तो अपना आड़ै तो चालण में ही फायदा सै, इनका बाजैगा टोंट। अच्छा। कदी वा बण ज्या, झोटे झोटे लड़ै अर बोझ्यां का खोह हो ज्या, अर तो सटक ले। चल माँ, नहीं माता की ढाल कूड़े पड़ेंगे अपने भी। भूंडे सड़ेंगे अपन गेर की यही। हाँ, बैग भी उठा ले, जो सामान घाल रखा है इनने। आजा, वो सामान और रख लेंगे। राम भी प्रसन्न रहा भाई। मामा, जावां हाँ। फिर भी 50 रुपए के लिए फूफा का आया कर। अच्छा भाई, चलां हम तो, ठीक है बाला। और जाओ, सुथरी ढाल रहियो। आए बाला, एक दो दिन डटो ये। बस भाई, इब म्हारा तो हो लिया काम, इब मैं अपना संभालूं ले जाके। ठीक सै, चल। अरे मामा, बण जा, पुरानी बात है, दे माने। फूफा के कर दूंगा, बोल। फूफा कहूँ कोनी, वैसे ना देवा। देख ले, कौन सा लोग। ठीक सै, कोई बात नहीं। बाला जांदे फोन करियो दे। मन्नै कोनी बेरा, इस बात का तोड़ करो किसी तरह। एक काम कर, इसका तोड़ तो बाबू ही करेगा। तो के तो इब्बे चल लो बाबू धोरै। चल, आजा। चल। बाबू। हाँ भाई, राकेश। हाँ। आजा। मैं नू कहूँ था। हाँ। वो 20 तोले सोना था, वो कड़ै है? सोना? वो मेरी माला। अरे मेरे को किसा सोना था, मेरी तो तांबे टूम सैं मेरे यार। 20 तोले सोना। अरे किसने कह दिया 20 तोले सोना? किससे कोई भी कहो चाहे, इसमें के है? तो अपणे तो कोई टूम टाम कोनी बेटा। सोना कित तै गया 20 तोले? भाभी पे धरया है। भाभी पे? हाँ। भाभी पे हो तो धरया पाऊं ना। 20 तोले सोना, क्यों झूठ बोल रहे हो यार? देवर। सोना था ही कोनी। किसने कह दी या बात तेरे तै, अक मेरे धोरै सोना धरया है? मैं कहण लग रहा। आज ताईं तो कोनी कही तन्नै, आज क्यूकर कह दी? म्हारे तो भाभी आंखां पर पत्थर पड़ रहे थे, विश्वास करी गए हमें थारे पे। तो विश्वास यार, जब सोना हो तो न विश्वास, नू बता न, कित तै हो तेरी भाभी पे सोना? बाबू, ये जो बात करे ना, गलत सै। बता दी सै। कित तै होगा, माँ का धरया है। ए बेटा, इसी कोए बात कोनी ना कि कित तै ले आए तम या बात ठा के। माँ मरदी है ना, भाभी ने सबतै पहले यो काम करया है, ठीक सै? पहले जांदी है ना, वो संदूक टटोली है माँ आली, अर वो धरया था ना, वो अपना करके जब्त आपके गाम दे आई। देवर, इसा इल्जाम ना लगाओ मेरे पे। इल्जाम कोनी लगांदा, मैं सच बोलूं सूं। अरे सच कोनी बोलदा तू, ठीक है। अरे तमे क्यों बोलो, पहले मेरे तै बूझो टूम आई कित तै? माँ की टूम थी। तेरी माँ की टूम मन्नै कोनी बेरा, या उसकै है। बाबू, माँ पे एक टूम थी, नू बता। खामखा इसका नाम लेण लाग रे बेकार में थाम। भाई, एक आधी जो टूम चल रही थी, वो बीमार शेमार होई थी, उसमें लाग गई थी। एक दो थी, बता कोई, मैं सारा गाम कहण लाग रहा, कोई झूठ बोल रहा है? 20 तोले सोना, 20 तोले सोना, सार हो रहा है, गुहा लग रहा है पूरा गाम में। तो गाम नै आड़ै ले ने, म्हारे स्यामी कुहा गाम पे। गाम पे कुहा। घर की बातां ना गाम में बीच में ल्याओ, फिर गाम भेळा करो। अच्छा, थाम ही को ले दे गाम ने बीच में। तमने गाम की माननी कि मेरी? मेरी भी तो मान। मैं कोनी मानता किसी की भी, वो 20 तोला हिसाब करवा पहले तो। आए जीजी, तू न्यू बता, तन्नै मैं लागूं सूं इसी, अक 20 तोला एकलाई राख ल्यूंगी अर तन्नै किम्मे भी ना द्यूंगी। लागे क्यों सै इसी तू, माँ का सारा धन हड़पे बैठी है। जब ये इतना प्यार दिखाया करती के, अक कोई बाहर का किम्मे बता दे तो विश्वास ना करूं। बाबू, आप बोलते क्यों कोनी? देखो ये छोटी कितना बड़ा इल्जाम लगाण लाग रही मेरे पे। बाबू क्यों बोलेगा? मेरी बात सुन ल्यो इब। के तो उस सोने में तै 10 तोला सोना दे द्यो, ना तो इस घर का जमीन जायदाद का आधा आधा बंटवारा कर ल्यो। आए, इब यो एक काम करणा बाकी रह ग्या के? चुप कर ले रे अपणी नै इब। तो तू भी चुप कर सकै है? चै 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 लाग रही, कितनी देर होगी भाभी? मैं ठीक कहूँ सूं देवर, जब मन्नै लिया ए कोनी, मैं कित ले जाती? मेरे धोरै होगा जदे तो ले जाऊंगी मैं। कित के संदूक में ले जाती, अपणे पीहर में धर राख्या है, बेरा है मन्नै। ए तन्नै कद देख लिया मैं पीहर में ले जांदी? मन्नै कोनी देख्या, जब ए तो धरया ही। हाँ, देख लेंदे तो फिर क्यां लेके जाण दें थे? थारै कोई बहम हो रह्या सै? बहम हो रह्या हमारै। बहम तो पहले था। ये तो ठीक होया है, लिकड़या हमारा बहम है। मन्नै न्यू बता दो, अक थम किसनै सिखा राखे हो, नाम बता दो मन्नै उसका थम। हम किसे नै कोनी सिखा राखे। हमारे में दिमाग कोन्या जो कोई सिखावैगा। अरे तुम दोनों चुप हो जाओ, चुप हो जाओ। महाराज, समझ में कोनी आंदा थारै। अरे राकेश, तन्नै बेरा कोनी अपणा के हाल था, की ढाल मन्नै तम पाळे हो, की ढाल के घर का काम चलाया है। तेरी माँ के जिंदे जी के ढंग का सूट तो बण्या भी कोनी, तू टूम करता है की। टूम टूम एक जोटा यो एक गीत गा राख्या है। अरे पढ़ाई का खर्चा कुण पाट्टै मेरे पे? बाबू, इन पै न्यू पूछ, अक इनकै भेजा मैं या बात। ए, डट जा तू, डट, एक मेरी बात सुण्या कर। हाँ बता, तेरी मांग्या कर देता मैं किताब और मैं न्यू कह था बेटा दो दिन डट जाओ, फीस कुण पाट्टी मेरे पे? कित तै आएगी टूम? अरे किताब कड़ै आगी? अरे टूम का जिक्र चल रहा है बाबू। तो टूम भी तो जिद्दे आऊंगी, तेरी किताब ढंग से टाइम पै आऊंगी। फिर क्या हो गया बाबू? माँ के भी तो माँ बाप होंगे, वे कोनी करवा सकते टूम? के थामै थे टूम करवाणी है? ए मेरी बात सुनो, इसी कोई भी बात कोनी जो मन्नै नहीं बेरा हो। घर में सारा मन्नै बेरा है, और कोई टूम कोनी दी तेरी माँ धोरै। आए, तू न्यू बता, तू तो काल आई सै, बाबू नै ज्यादा बेरा, तन्नै ज्यादा बेरा, न्यू बता तू। अरे बेटा, एक बात बता, तेरे ती साची बताई, किसने बताई तेरे ती टूम वाली? या बतावै तो साची बता, अगर मन्नै बाप मानै धर्म का तो बता साची बात, किसने बताई तेरे ती? बता बेटे। अपनी ये बुआ बता के गई थी। अरे बाला आई थी, मैं सोचूं था यार, या किमे न किमे अलबाद करके जाएगी। अरे करवाएगी नहीं यो काम। साची बता दे, अलबाद करगी। साची कोनी, उसका काम ए यो है। वा कित ए आ जाओ, कित ए चली जाओ, साला किसे न किसे जूत बजवाणा है, बजवाणा उसने। अरे ये घर में सिखाएगी आड़ै। इब मेरै समझ में आई बाबू, अक इसकै धोरै क्यों बैठी रहा करती बुआ सारा सारा दिन। अरे बाण मारी सै, हमनै बेरा सै उसका, मगर घर आई के धक्के क्यूकर मारूं मैं? अरे या बालक थी, समझ में आएगी इसकै, ओळी मानेगी। लग गया होगा बेरा इब। तो 20 तोले कोनी के? तो देवर किसे 20 तोले होते? तू न्यू बता देवर, के बाबू नै ना बेरा रहा करै घर में कोई चीज हो तो, हैं? 20 तोले नै घाव है, 1 तोला देखण नै कोनी, इसनै 20 तोले भाव है। अर जीजी, या बात मन में तै लिकाड़ दे, जै होती ना तो मैं तन्नै पहले बता देती। ठीक ना मान्या करो लोगां की, पत्थर नै पाड़ दें ये। बेबे, मन्नै माफ कर दे, मेरे पै बहुत बड़ी गलती होगी। बस रोवै ना, चुप हो जा। मैं तेरे प्यार नै कोनी समझ पाई। ना, बस रोवै ना। कोई ना, गलती है ना, बालकां तै हो जाया करै, ठीक है? अर एक बात बताऊं तन्नै बावली, म्हारै तो बालक कोनी था, अर हम तो तेरा ही बालक खातर करांगे, जो भी करांगे, हैं? अर करांगे तो तन्नै पहले बतावांगे, लुकमा तो किमे करां ना। मेरी बात सुण, जो आपां नै प्लाट लिया था ना राकेश, मेरे कहण लगा, जो आपां नै प्लाट लिया था, वो प्लाट मैं विष्णु के नाम कराऊंगा। विष्णु नै बोला, बाबू ना, भाई है राकेश, उसके नाम करवा दे। तन्नै बेरा भी कोनी होगा इस बात का। हाँ, फिर तो हमनै चोर कहवै है। अरे इब न्यू करो, चाय बना दो। ठीक है बाबू। ठीक है ना? जाओ। आ जा बेबे, भीतर नै आ जा, चाय बना। बाबू। कोई बात कोनी। क्योंकि मैं आज तक आपकै स्यामी कोनी बोल्या कदे। मन्नै बेरा है, सीख पत्थर नै पाड़ दे है। भाई विष्णु। कोई ना भाई, गलती तेरी भी कोनी। बुआ बाला की सीख इसी है यार। यो तो थामी दोवे होए हो, पूरा परिवार का नाश करवा दे है। इसकी सीख इसी है। अरे एक बार तेरी माँ भी सिखा दी थी इसनै। बुआ बाला नै? हाँ, अरे या तो अपणे बड़णी बहू नहीं है। इसकी ढाल तेरी माँ समझदार थी, मानी कोनी, नहीं तो म्हारा तो तलाक होया पावै। थारे दोनों का जूत बजवा दिया था। और भाई, सीख पत्थर नै पाड़ दे है। एक काम करया करो भाई, बाबू, आगे तै बुआ की कोथली उड़ै पहुंचा दिया करो। मौका ही ना दिए ना आण का। हाँ, सामण तै पहले है ना, एक दिन पहले सामण तै उड़ै पहुंच जाओ। हाँ। और जाके न्यू कह दे, बुआ कोई कसर तो नहीं रहेगी। हाँ, बूझ ले, बस और बता देंगे। फोन करके उड़ै मैं जा रहा हूँ, तो न्यू कह दे, भाई, वो आ जा रे विष्णु। हाँ। भाई, बुआ का ये और रह गया, ये और दे दे। ये और दिया, ठीक सै। और भाई, देखणिये सारे ध्यान तै, स्टोरी आपने देखी है। अर सोच ल्यो, ये एक बाला जिकर नहीं है, इसी सी बाला हर घर में है। अर यो बाला तो हमने नाम लिया टॉपिक, नाम बदल बदल के हैं हर घर में, इन तै बचो, ठीक है। अर आड़े एक बात मेरे याद आ रही है, कहे बिना रहा कोन्या जा भाई, अगर बावली बूच अर शंख दूसरे ही फूक तै बाज्या रै, तो या शंख ना बणियो भाई। अर शंख बणो तो जो सवेरे मंदिर में बाजे वो बणियो, घर में खोसड़ा बजाओ, इसा शंख नहीं।